1 घंटा पहले बोलत। जस्ट कुछ ना कुछ बेचाय ल आथे, पता है, जब भी मैं लाइव ऑन करती हूँ तब। लुका ले तोर चेहरा ना, लगे झन ककरो नजरिया रे, ते मोर मया मन मोहना, ते मन के बसिया रे। चलो कमेंट कर जाओ जल्दी जल्दी। देखथन आज 1000 होही कि नहीं होय, देखत रथन। देख ना, देखत बस कमेंट निकल। सबके welcome हे। चंद्र प्रकाश कश्यप, हेलो दीदी, कैसे हो बोलत हे। ठीक हूँ भाई, आप मन कैसे हो बताओ। मिस्टर समीर खान हाय, शुभम देशमुख हाय भाई, उमेश यादव हाय, राजा टाइम आउट। सबला हाय हेलो। मैम, आप मुझे राखी बांधेगी प्लीज, कहाथे। हाँ भाई, सबला हाय हेलो। उमेश यादव, कैसे हो जी, कहाथे। बढ़िया हूँ भाई, आप मन कैसे हो बताओ। अच्छा ही लाइव में बैठे हूँ। प्रदीप ठाकुर, कहाँ से हो बोलत हे। मैं भिलाई से हूँ भाई, आप मन कहाँ से हो बताओ। अशोक कुमार, हाय भाई। अंकित, हाय। महेश, गुड मॉर्निंग भाई। आयुष कुमार, हाय। शुभम, हाय। बाकी झन सब्सक्राइब कर जो संगवारी हो। केतन सिंह, छत्तीसगढ़ से हो कहाथे। हाँ भाई, मैं छत्तीसगढ़ से हूँ, दुर्ग भिलाई वाले। चंद्र प्रकाश कश्यप, क्या सब्जी खाना खाए हैं? मैं नाश्ता करे हूँ भाई, रोटी खा हूँ और गोभी आलू की सब्जी बने हे। आपका क्या नाम, आपका नाम क्या है कहाथे। मुस्कान निषाद। परवेंद्र, कहाँ से हो बोलत हे। भिलाई से हूँ भाई, आप मन कहाँ से हो? पिंकी, सब लोग गुड मॉर्निंग, नमस्ते। गोलू सेन, हाय गोलू। उमेश, नेपाल से हूँ कहाथे, welcome है भाई। Good morning. दानवीर। और पढ़ाई चालू है भाई अक्षय। संजू, कहाँ से हो? भिलाई से हूँ, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। मॉर्निंग। मैं दिल्ली एमपी से हूँ, कहाथे। आईडी के नाम नहीं पता, कौन से लैंग्वेज में लिखा है नहीं पता। अभिषेक भाई, thank you. Ankit, hi Ankit. Bobby, thank you भाई। राकेश शर्मा, thank you भाई। और बताओ बाकी झन। बने बने नोनी कहाथे भाई, बने बने। बाकी झन सब्सक्राइब करो, आज 1000 कंप्लीट होथे कि नहीं होय, देखना हे मोला। सन्नी, कहाँ से हो जी? बोलत, भिलाई से हूँ भाई, आप मन कहाँ से हो? कोन हे? रीमा, जय श्री राम बोलत हे। जय श्री राम बहिनी, बहिनी हस के भाई हस पता नहीं। मैं खाना नहीं खाऊँ, रोटी खाऊँ, रोटी सब्जी। गोलू सेन, कहाँ से हो? रिप्लाई करो कहाथे। भिलाई से हूँ भाई, भिलाई। रुपेश यादव, गुड मॉर्निंग जी कहाथ, गुड मॉर्निंग भाई। चंद्र प्रकाश कश्यप, एक बार आपका घर का होम टूर करा दो ना कहाथे। हाँ भाई, कराने वाला हूँ मैं, मतलब राखी के वेट करत हूँ या तो दिवाली तक में हो जी, देखथन कौन समय। संजू रॉय भाई, का बोलत हस? लाला देवांगन, जय राम जी कहाथे, जय राम जी भाई। और बाकी झन सब्सक्राइब करो और सबके नाम नहीं लो जो कमेंट कर। सन्नी, मेरा कमेंट नहीं दिखा? देखा तो भाई, सबके कमेंट ला पढ़त हूँ सन्नी भाई। प्रकाश, बने बने नोनी कहाथे। हाँ भाई, बने बने हन, आप मन कैसे हो? गोलू सेन, का भेजत हस भाई? सब्सक्राइब करो और लाइक भी करो। इतना झन देखत हो, कोई लाइक और सब्सक्राइब नहीं करत हो। मैं छत्तीसगढ़ से बोलत हूँ। चंद्र प्रकाश, हमारे इधर बहुत ज्यादा बारिश हो रही है कहाथे। हाँ भाई, हमरो डहान होत रहिस, लेकिन नहीं होत अब। मोर घर भिलाई में भाई, तोर घर कहाँ है बोलत हे? भिलाई में मोर घर। रोहन मरकाम, महू तिल्दा नेवरा से हरों कहाथे। हाँ भाई, welcome हे आप मन के। हमर डहन मौसम ठीक हे, बारिश नहीं होत अभी तो। बाकी झन इतना झन देखत हो ना, सब्सक्राइब करो तो बतात ना, अभी 1000 कंप्लीट हो जी। पार्वती साहू, राधे राधे बहन कहाथे, राधे राधे बहनी। रॉड, जय जोहार दीदी कहाथे, जय जोहार भाई। धीरज कुमार, जय श्री राम भाई। इतना झन के मैसेज आत हे, छूट जात हे। गोलू सेन पिपरिया से कहाथे, welcome हे भाई गोलू सेन। कहाँ से बोलत हे धीरज? मैं भिलाई से हूँ, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। धीरज कुमार, कर दिए कहाथे, thank you भाई। और लाइक भी करत जाओ, लाइक नहीं करे हो अभी तक, मोर में नहीं दिखात हे लाइक। रानी सहानी, दीदी राम राम जी कहाथे, राम राम। कौन सी क्लास तक पढ़ी हो? मैं यहाँ पढ़ाई चालू है भाई, 12वीं पढ़े 4 साल हो गए। छत्तीसगढ़, बहुत छत्तीसगढ़ के मन है ये बहुत झन। कौन कौन? छत्तीसगढ़ का भाषा सुनाओ, कहाथे दीपक कॉमेडी। छत्तीसगढ़ की भाषा, भाई मैसेज ला पढ़त हूँ, फिर भाषा सुनाहूँ। धीरज कुमार, अच्छा है भाई, यही सब हरकत करहू त ऐसी होही। पार्वती, राधे राधे बहन का, राधे राधे। ओ झन के मैसेज छूट गे। सब ला हाय हेलो, सबके वंदना। राधे राधे दीदी कहाथे, राधे राधे। जेकर छूटे हे, तेकर ला पढ़हूँ कि दे? बहुत सारा मैसेज आए, कितना के पढ़ूँ बता। नाम लेके पढ़ बोलथे, ऐसे नहीं, नाम ले तब पढ़, ऐसे। तो राम कुमार, मैं सारंगढ़ के कहाथे, सारंगढ़ में गे हूँ भाई। कौन पारा के हरस? दामोदर सिंह, भिलाई में कहाँ से? भिलाई में जगह के नाम नहीं बता सकूँ। जस्टिन, हर हर महादेव, हर हर महादेव भाई। उषा निशा, ते कौन गांव के हरस नोनी कहाथे? मैं भिलाई के हरों और दुर्ग जिला पड़थे, छत्तीसगढ़, चंदरपुर वाले नो हरी। राजू केवट, जय जोहार नोनी कहाथे, जय जोहार भाई। एक से एक आथे, पता है। मैं सबके कमेंट ला पढ़ूँ अभी, रुको, बहुत जन कमेंट छूट गए हे। रितेश यादव, जय राम बहन कहाथे, जय राम भाई। जय भीम कहाथे रितेश, लाइक डन कहाथे। लाइक सब्सक्राइब करो, 140 झन देखत कंटिन्यू, लेकिन सब्सक्राइब करत हो कि नहीं करत नहीं पता। अत्ता झन देखत हो ना, अब भी सब्सक्राइब करो ना, 1000 हो जी। भिलाई से हम भी हैं कहाथे डोमेंद्र कुमार। भिलाई में कहाँ से हस भाई? कमल सिंह, मुस्कान सिस्टर कहाँ से कहाथे? भिलाई से हूँ मैं यहाँ, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। कोन हस ते नोनी कहाथे, ले तो बता, मैं मनखे हरों, लड़की हरों मैं यहाँ। कमल सिंह, लाइव का टाइम क्या है? 10:30 बजे। बंद करे के टाइमिंग नहीं पता, कोई भी टाइम बंद कर देथों। गोकुल निषाद, ले तो निषाद होके भाई, तहू अइसने कमेंट करत हे, तहू आउट हो जाए कल। चंद्र प्रकाश कश्यप, शिवरी नारायण घूमने आना जरूर कहाथे। हाँ भाई, सब बुलात हूँ मैं यहाँ। कहाँ से हैं कहाथे? भिलाई से हूँ भाई मैं यहाँ। चेतन साहू, तोशी सोनपुरी, सोनपैरी से हैं कहाथे। अच्छा जगह से हो भाई। उषा निषाद, तोर बिहाव होगे का नोनी कहाथे? अपन ब्लॉग ला देखू। रूपेश यादव, नहीं। चैन सिंह ध्रुव, I love you दीदी कहाथे। हाँ भाई। विष्णु वर्मा, राधे राधे बहना कहाथे। केडी फैन, आप वीडियो अच्छा बनाते हो कहाथे। हाँ, thank you भाई। आनंद राम वर्मा, हेलो मैडम, प्लीज मेरा कमेंट पढ़ो ना कहाथे। हाँ भाई, सबके कमेंट छूट गए, अभी जो कमेंट करत ओला पढ़ूँ, ठीक। मैं बैठा हूँ भाई। राइट एंड राजेश, कहाँ से बोलत हे? मैं भिलाई से हूँ भाई, भिलाई छत्तीसगढ़। एक से एक इंसान आथे ना माँ, बोले लगथे मन ला। शिव कुमार, हाय मुस्कान कहाथे, हाय भाई। विवेक साहू, का पढ़ाई करत हस दी कहाथे? भाई अभी पढ़ाई, फॉर्म निकलही त पता चलही कौन सा फॉर्म भरूँ। कब निकलही फॉर्म? 2 महीना में भी, 1 या 2 महीना। हो तो गया रे, 2 महीना जाए तो ना। बचा है अभी, वो बोली हूँ। राज जी, कतेक उमर के हवस नोनी कहाथे? भाई, उमर नहीं बताओ। शिव, कैसे हो कहाथे भाई? ठीक है ना, आप मन बताओ कैसे हो? देश्वर साहू, जिला बलौदा बाजार, ग्राम मलदा। मलदा, मलदा सुने हो, मलदा वाले हूँ कहाथे। भाभी बोली ओकर कमेंट ला तो पढ़बे नहीं करों मैं। केडी फैन, मेरा भी यूट्यूब चैनल न्यू कहाथे। हाँ भाई। अंकित चौहान, भाई तोर मैसेज ला भी नहीं पढ़ूँ। चंद्र प्रकाश कश्यप, महानदी के दर्शन करके जाना कहाथे। हाव। महानदी इहाँ कहाँ, चंद्रपुर में। यशवंत सिंह, प्रदीप मिश्रा देखे ला गे रहेस वो नोनी कहाथे। हाव गे रहों और वीडियो भी डाले हों, आप मन देखू। पीकेएस, कहाँ के हरस वो कहाथे, मैं भिलाई के हरों भाई। अब कोई भी मैं नंबर नहीं दूँ, बता देथों। चेतन सिन्हा, कौन गांव के हरस जी कहाथे, मैं भिलाई के हरों भाई। भागवत, हाय भाई। राज सूर्यवंशी, हेलो। रितेश यादव, मोर तरफ से आंटी ला प्रणाम बोलत हस है, बोल दे। हाँ, कहाथे माँ हा। रितेश यादव, हाव। चावल फुनत हे माँ हा। ना माँ? अजय यादव, हर हर महादेव भाई। विशाल, नहीं भाई, मोर ब्लॉगिंग चैनल है तो ब्लॉगिंग के ही बात करहूँ। अरवी नागेश, निषाद जी, हर हर महादेव। हर हर महादेव भाई। राज, कहाँ से हो बोलथे? भिलाई से हूँ, छत्तीसगढ़, दुर्ग जिला। सबला राधे राधे, जय श्री कृष्णा। सबला राधे राधे बोलथे माँ हा। जय श्री कृष्ण। का झलक में देखा था शायद कहाथे, मोला कहाँ देखेस भाई, कहाँ परथे पता नहीं। शिव कुमार तारक, मुस्कान भिलाई में पानी गिर रहा है क्या? नहीं गिरत हे भाई, मौसम ठीक है अभी तो। तो शादी हो गई कहाथे हरीश साहू भाई, अपन ब्लॉग ला देखू, ठीक। चलो मैं बहुत भागवत हूँ कहाथे विकी। पीके, तालागांव आए हस देवरानी जेठानी मंदिर? नहीं गए भाई तालागांव, कदरहन परथे, सुने बस वो मोबाइल में देखे रहूँ। मंदिर है कहाथे देवरानी जेठानी वाले। देवरानी जेठानी के मंदिर है। पूछथे भाई कौन है, कौन बोले रहिसे, पता नहीं, रुक देखत हूँ। पीकेएस भाई बता कौन जिला कदे कन पड़थे हा? अउ देरानी जेठानी जाथे कि नहीं जाए पूछत हे, शायद जात होही मम्मी संग बांध के। फलेंद्र पारस परसारा, जय बजरंग बली कहाथे, जय बजरंग बली भाई। आजकल के सोसाइटी के चावल में अब्बड़ मैकेनिकल सर्च। Welcome है भाई, यूट्यूबर हो लगत आप मन। रूपेंद्र कुमार, पढ़ाई करते हो क्या? रामा साहू, मसूरी नारायण से। Welcome है भाई आप मन, रामा साहू। गुलाब सिंह मंडावी, तोर भैया कब राखी बांधबे कहाथे? मोर भाई पता नहीं, ए साल नहीं बांधो, अगले साल बांधो। मोर भाई जब मोर संग में रही त। केडी फैन, महासमुंद जिला कहाथे। Welcome है भाई केडी फैन, महासमुंद से हो। मस्ती मसाला यूट्यूब चैनल, हर हर महादेव सीजी कांकेर मोड़ से, कांकेर से देखत हे। Welcome हे आप मन के सबके, जितना नया हो। 218 झन देखत हे मैं ना, और मोर में कम दिखलात। जल्दी जल्दी सब्सक्राइब करो संगवारी हो, तीन कम हे, तीन बस 1000 होए में, और नमा दो कम हे, दो। सब्सक्राइब करो संगवारी हो जल्दी, फिर मम्मी हा दिखलाहूँ मम्मी ला मैं हा। फन विथ मिस दिशा, राजनांदगांव छत्तीसगढ़ से, welcome हे। पवित्रा नायक, हाय मुस्कान कहात हे, हाय। एक से एक, जल्दी से कंप्लीट करो, मम्मी ल दिखलाहूँ। बहुत झन के कमेंट छूट गे, पता है। राकेश सिंह रायपुर से कहात हे, welcome हे भाई। रवि सिंह भाई, तहू चल दे लाइव से यहाँ से, मोर दिन मत खराब करो इसने मन हा। नीलम राजपूत, कहाँ रहती हो बहन कहात हे। मैं भिलाई में रहता हूँ, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। मैं सरगुजा से हूँ कहात हे आर्यन राज। जो भाभी बोले ओकर कमेंट ला बिल्कुल नहीं पढ़ों मैं हा। सुनीता देवी, कहाँ से हो आप? बोलत भिलाई से हूँ मैं हा। तोर हाथ के अंगूठी राशि वाला हे का कहात हे। भाई, आप मन ला देख के कैसे लगिस बताओ अंगूठी। अब गलत कमेंट करना हे ते मन जा सकत हो, मोला कोई दिक्कत नहीं है। 260 झन देखत हे, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो संगवारी हो। फन विथ मिस दिशा, आप बहुत सुंदर हो कहात हे। Thank you sister. पवित्रा नायक, तहू जा सकत हस भाई लाइव से यहाँ। खुशबू साहू, हेलो सिस्टर कहात हे। शिव कुमार तारक, भिलाई में कहाँ पास रहते हो? नहीं बता सकूँ भाई अपन एड्रेस। नीलम राजपूत, हमें भी सपोर्ट कीजिए बहन कहात हे। हाँ जरूर। साजिद, आपका नाम क्या है मैम कहात हे। मोर नाम मुस्कान निषाद हे। मिश्रा अंशु, I am big fan कहात हे। Thank you भाई। मनराम निषाद, हाय भाई। सबला गुड मॉर्निंग, सबला जय जोहार। बहुत झन के मैसेज आज ना छूट जात हे, तो मैं सबके पढ़हूँ, आप मन कमेंट कर जाओ। कतका पढ़त हस? पढ़ाई चालू हे भाई। खाना हो गे का दीदी कहात हे। नहीं भाई, खाना नहीं होय, नाश्ता करे हूँ। दिनेश भारद्वाज, मोला बोल ना वो दीदी कहात हे। हाँ भाई, बोलत हूँ, सबके मैसेज छूट जात हे। वर्षा ठाकुर, हेलो सिस्टर कहात हे। Hello, nice to meet you कहात हे। नूतन, हाँ। पीके, बिलासपुर जिला, बिल्हा क्षेत्र, ताला गांव, देरानी जेठानी मंदिर मोर गांव हरे कहात हे। अच्छा है भाई, ए बताओ, देरानी जेठानी एक साथ आ सकथे कि नहीं आ सके? माँ ह पूछत रहिस हे, पता नहीं, पहली बार सुने हन एला देखे। मैं ह देख डरे मोबाइल में से। शिवम भाई, तहू जा सकथस लाइव से, कोई दिक्कत नहीं है मोला। Time out. सबके welcome है, जितना नया आथो, और सबके मैसेज छूट जाथे, सॉरी। खुशबू साहू, मैं धमतरी में रहती हूँ कहात हे। अच्छा है, welcome है बहिनी खुशबू। धमतरी में चल दे हूँ, धमतरी से भी बहुत झन देखथे। गुलशन यादव, जो अभी 16 तारीख को आने वाला है भिलाई। आदित्य गौतम, कुंदन ब्लॉग न्यू, भाई ते ब्लॉगिंग करथस, वो कैसे कमेंट करत हस भाई? प्रतिभा, प्लीज मेरा कमेंट पढ़िए, मैं आपको बहुत सपोर्ट करती हूँ कहात हे। हाँ, सबके कमेंट पढ़त हों, छूट जात हे, मैं कैसे करूँ? और वैसे thank you, support करथो ता। साजिद, अच्छा तो आप कहाँ से हैं? मुस्कान मैम कहाथे, मैं भिलाई से हूँ भाई, आप मन कहाँ से हो? देवी केवट, हाँ केवट लिखाय ना तो भाई मैं जान गे रहूँ, महू निषाद हूँ कहाथे, निषाद अउ केवट ही लिखाथे तो जान। हाय फ्रॉम दुबई कहाथे। भाई बता दो, रिश्ता आएगा कहाथे। मैं नहीं बताऊँ भाई, अपन एज भी नहीं बताऊँ ना, अपन एड्रेस भी नहीं बताऊँ। मैं बाद में जब मोला यूट्यूब परमिशन दे दी ना, तब मैं हा बता दूँ, ठीक। राधा विद डांसर, नमस्ते दीदी कहाथे। हाय, नमस्ते, राधे राधे। और सीजी बॉय, हेलो मुस्कान कहाथे। हेलो भाई। निक्की यादव मेरे से बात कर रही थी। हाँ भाई बोल, लाइव में। मिश्रा अंशु, आपसे मिलना चाहते हैं हम कहाथे। हाँ भाई, welcome है भिलाई में आप मन के, आहू कभी। आई विवेक कुमार कहाथे। ओके, मैं आपका तारीफ नहीं करूँगा। हाँ भाई, ठीक है। मिश्रा, आपका सब व्लॉग देखते हैं कहाथे। Thank you भाई, इतना सपोर्ट करने के लिए। कान में भाई, मैं कान में पहने रहूँ, लेकिन सोए रहूँ तो गिर गिस ना, तो ओकर वजह से मैं पहने ही नहीं हूँ, पहन लिहां, ठीक। सुन, जो अभी कमेंट आत ना ओला पढ़ा, तो बहुत झन के कमेंट छूट गिस हे, बहुत झन के। कामेश्वर, हाय भाई कामेश्वर। आकाश यादव, मैं लाइव एकर लिए आत हूँ कि मोर सब्सक्राइबर बिल्कुल नहीं बढ़त हे और बिल्कुल भी व्यू नहीं जात हे चैनल में, ओकर वजह से। विजय सिंह, हाय भाई। I am ईशु, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा। आज मोर बर्थडे नहीं है, ज्योति रंजन साहू, मोर निकल के मोर बर्थडे है, तो अगले साल विश करहूँ। डोमेश्वर, आप कौन से गांव से? मैं भिलाई से हूँ, भिलाई छत्तीसगढ़ से हूँ। नूतन ध्रुव, भिलाई तो वैसे भी आता रहते हूँ, कहाथे, आते रहते। हाँ भाई। आकाश निषाद, जय निषाद राज, जय निषाद राज कहाथे। Welcome भाई आकाश निषाद। भाई है भाई। भाई है का? नो हरे तो बेटा हुआ। कहाँ से बोलत हो? आकाश निषाद, कहाँ से देखत हो बताओ। आप मन ला पूछत हे मोर मम्मी हा कि कहाँ से देखत हे, पूछ ऐसे करके। लड्डू साहू, चल ठीक है, हम जा रहे हैं कहाथे। काबर जात हो भाई? I am ईशु, जय श्री राम दी कहाथे, जय श्री राम। आईफोन 15, हाय मुस्कान कहाथे, हाय। सुनील, महाराष्ट्र से हूँ कहाथे, हाँ भाई। ड्राइवर संजय ब्लॉग, जय श्री कृष्णा नंदिनी जी। मुस्कान नाम है भाई। आकाश निषाद, कहाँ से देखत हो बताओ। मैं अम्बाला शहर से बोल रहा हूँ, साहिल नाम को तो नहीं, साहिल कुमार। बाकी झन सब्सक्राइब करो संगवारी हो। गुड मॉर्निंग दीदी कहाथे, गुड मॉर्निंग भाई। Gaming FF. Ritesh blog, Bhilai में कहाँ से हो? भिलाई, मेन भिलाई है, अपन जगह का नाम नहीं बता सकों जहाँ हो। ज्योति रंजन साहू, भिलाई में, भिलाई से मैं भी हूँ कहाथे। भिलाई में कहाँ पास से हो बताओ अपन हा। सोहिल खान, और नाश्ता हो गया, मुझे भी सपोर्ट करो कहाथे। हाँ भाई, नाश्ता हो गया, जरूर सपोर्ट करबो आप मन ला भी। माना राम निषाद, श्री शिवा। आपका नाम क्या है? मुस्कान निषाद मोर नाम। बाकी झन जल्दी जल्दी कम। आकाश निषाद, जय निषाद राज लिखत हस भाई, बता कहाँ से हो? मोर मम्मी पूछत हे, मैं ह नहीं पूछत हूँ। कौशल भाई का लिखत हस? नटखट, गुड मॉर्निंग दीदी कहात हे। गुड मॉर्निंग भाई, अभी आए हो लाइव में। नेहा, अरमन, भिलाई से मैं भी हूँ कहात हे। भिलाई से कहाँ कहाँ पास से हो बताओ, अपन जगह के नाम बताओ। महेश्वर, क्या काम करते हो भाई? ब्लॉगिंग करथों मैं हा। कृष्णा राधे राधे कहात हे, राधे राधे भाई। उज्जवल, आपका नाम क्या है? मुस्कान निषाद मोर नाम। राकेश, हाय, गुड मॉर्निंग कहात, गुड मॉर्निंग भाई। कौशल भाईजान, का लिखत हस भाई आप मन हा? उज्जवल, आप कहाँ से हो? भिलाई, छत्तीसगढ़, दुर्ग जिला। आईफोन 15, आपका नेम मुस्लिम जैसा लग रहा है भाई। लेकिन मैं मुस्लिम नहीं हूँ, हिंदू हूँ मैं, हाँ। पिंटू एक्टर भाई, तहूँ चल दे लाइव से। चंद्र प्रकाश कश्यप, आपका मामा गांव कौन सा है? दुर्ग हरे मोर मामा गांव, मोर मम्मी के मायके। आकाश निषाद हैदराबाद से कहात हे, हैदराबाद से हे। आप मन मोर पहचानथो का, बताओ। I am issue, Rajim से हूँ दी कहात हे। अच्छा हाँ, राजिम से हस, welcome हे। बताओ ना क्या काम करते हो? भाई मैं हा घर में सिलाई करता हूँ और घर के काम बूता करता हूँ और वीडियो बनाता हूँ। और सिलाई मोला करना है, कल सुई नहीं रहिस, अभी के दिन से सुई हा मतलब गुम हो गे हे ना, तो माँ हा लाइस हे कल, तो आज मोला सिलाई करना है कंफर्म। जगदीश कुमार चौहान, जय जोहार कहा, जय जोहार भाई। प्रमोद भास्कर, जय श्री राम भाई। सुकन साहू, मुस्कान जी, जय श्री राम, राधे राधे कहात हे, राधे राधे, जय श्री राम। महेंद्र निषाद, जय निषाद राज मुस्कान कहात हे, जय निषाद राज। जम्मन, हाय सिस्टर, राम राम कहात, राम राम। दुर्गेश कुमार जगदलपुर से मैडम कहात हे। अच्छा है भाई, welcome है अपन के। बता दे भाई डोमेश्वर, बता दे कि का काम करथों इहाँ, सिलाई करथों। I am issue, Rajim से हूँ कहात हस, राजिम से कहाँ पास हे, कौन पारा के हस बता, गोवर्धन पारा जानथस का? हाँ। माँ तोला नहीं पूछत हूँ मैं, ओमन ला पूछत। हाँ, तो हमन जानथन, महामाया का के आगे में गोवर्धन पारा है। ईशु बता कहाँ राजिम में कौन पारा के हस, मैं गोवर्धन पारा जाथों, राजिम जाथों। आगरा आने वाले हो? आगरा से मैं आ गया हूँ भाई, आगरा अभी नहीं जाना। हेमंत, गुड मॉर्निंग दीदी कहात, गुड मॉर्निंग भाई। पिंटू साहू, करते क्या हो? लाइव में बैठे हूँ भाई, लाइव में बात करत हूँ। इतना झन के मैसेज आत ना फटाफट। गोलू कुमार यादव, भाई लाइव से चल दे, छत्तीसगढ़ के हस यादव। Time out. आकाश निषाद भाई, फोटो वीडियो शूट करता हूँ कहात हे। अच्छा है भाई, और भाई के नाम आकाश है ना, निषाद लिखा है ना, तो मोर मम्मी पूछिस कहाँ से देखत हे, पूछ ऐसे करके। दुर्गा निषाद, मैं दुर्ग से हूँ बहन कहात हे। Welcome है बहन। मनमोहन सिंह, मैं बलौदा बाजार से हूँ कहात हे। Welcome है भाई। सोनू, गुड मॉर्निंग कहात, गुड मॉर्निंग भाई। सब ला हाय हेलो, जय जोहार सब कोई ला। भूतेश्वर नागेश, कहाँ से हो बोलत हे, मैं भिलाई छत्तीसगढ़ से हूँ। आर के, जय द्वारकाधीश कहा, जय द्वारकाधीश। राधे राधे सबला। विवेक सिंह, कर्नल विवेक सिंह, इंडियन आर्मी कहाथे। Welcome हे भाई आप मन के। रफीक, हेलो, हेलो भाई रफीक। संपत चौहान, का हाल चाल नोनी कहाथे? बढ़िया हे भाई, आप मन सब्सक्राइब कर जाओ जल्दी जल्दी, आप मन सब्सक्राइब करे भूल जाओ, सब्सक्राइब कर जाओ ना माँ। आज माँ हा केक कटिंग करही। वाह। अवधेश कुमार, हर हर महादेव भाई। शिखा, हेलो जी, राधे राधे कहाथे, राधे राधे। युवराज ध्रुव, महासमुंद से बोलत हों कहाथे। अच्छा हे भाई, welcome हे आप मन के। आकाश नाम से बहुत झन देखथे ना, आकाश नाम लेथों ना, मोर मम्मी खुश हो जाथे। हेलो दी जी, आप क्या काम करते हो? मैं सिलाई करथों बहिनी, सिलाई करथों। मन राम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव। जनक राम, कोन गांव के दीदी कहाथे? मैं भिलाई के हरों भाई, आप मन कहाँ से हो बताओ। मनीष सहानी, विवेक सतनामी, कहाँ से हो दीदी कहाथे? मैं भिलाई के हरों भाई, आप मन कहाँ के हरो? दीपक कश्यप, राम राम जी कहाथे, राम राम भाई। काकर मैसेज ला हटाऊं, अइसे हो जाथे, पता ही त दी। रत्नेश यादव, आप मन जा सकथो लाइव से। टुनई, जय निषाद जी, केवट मोहल्ला, टुनई सहानी जी, जय निषाद जी कहाथे, जय निषाद राज। दीपक कश्यप, आप मन भी जा सकथो लाइव से, आप मन के काम नहीं लाइव में। ठीक। शमसू, हाय भाई। मैं भिलाई छत्तीसगढ़ से हूँ, दुर्ग जिला। ठीक। और जो भाभी बोली ओकर कमेंट ला बिल्कुल नहीं पढ़ों मैं, हाँ। राधे राधे। कहाँ से हो बोलत हे? दीपक ठाकुर, तोर का नाम है दीदी कहाथे? मोर नाम मुस्कान निषाद हरे और मैं भिलाई के हरों, दुर्ग जिला, छत्तीसगढ़। कमलेश साहू, कमलेश बस लिखे, हाय भाई कमलेश। विवेक, विकास सतनामी, पढ़ाई कितना कर रहे हो दीदी कहाथे? पढ़ाई चालू है भाई। सरिता कुमारी, माँ, सरिता कुमारी, सरिता कुमारी। मोर माँ के नाम सरिता है। सरिता कुमारी, हर हर महादेव कहाथे, हर हर महादेव। माँ बोलबे, thank you बोल, अउ सब झन ला thank you. 1000 complete हो गिसे ना माँ? हो गिसे, बोलबे। आकाश निषाद, सही में कहाथे भाव। आकाश नाम सुनही ना, कहीं भी देख ली ना, खुश एकदम। दिन भर में पांच घाव, छह घाव याद करथे अपन बेटा ला। त दिन भर याद करबो सब। दिन भर याद करबो कहाथे। सब ला याद करबो। जल्दी जल्दी सब्सक्राइब करो संगवारी हो। हो तो गे का 1000? पंकज निषाद, जय श्री राम दीदी कहाथे, जय श्री राम भाई। कार्तिक महाराज, हर हर महादेव। ओम प्रकाश, शॉर्ट वीडियो बहुत ही सुंदर बना रहे थे कहाथे। हाव, thank you. Sanjana Nishad दीदी कहाथे, पार्टी तो बनती है। दीदी, अकाउंट में पैसा भेजबे, मोर पास अकाउंट में पैसा नहीं है, फिर पार्टी देबो, ठीक। महेंद्र, हाय भाई। जीपी, कहाँ के हस वो नोनी तेहा कहाथे? मैं भिलाई के हरों भाई। मल्होत्रा, जेपी मल्होत्रा। हाँ दीदी, आगे। शमशू, क्या कुछ बात है क्या? आकाश नाम है। आकाश नाम मोर भाई के नाम हे और मोर माँ हा जब जब सुनथे ना, बहुत खुशी होथे, मोर बेटा के नाम हे काके। हर हर महादेव, जय बागेश्वर धाम। सब ला हाय हेलो। पानी की तरह से भी। कौन से जात के हरस? मैं हा निषाद हरों, केवट राज वाले। समीर यादव, समीर भाईजान कहाथे। डोमेश्वर, आप कहाँ तक पढ़ाई किए हो? भाई, पढ़ाई चालू हे मोर, 12वीं पढ़े, 4 साल हो गिस ना माँ। कल भी मैं बोले हूँ, और पाँच घाव, छः घाव से ज़्यादा बोलत हूँ लाइव में मैं, हाँ। और जो फॉर्म निकलही, फॉर्म भर के एग्जाम दिलाहूँ। दीदी कहाँ गे? संजना निषाद दीदी पार्टी बर पैसा मांगे हूँ, गायब हो गिस। पटना, पाटन, पाटन। हाय गुड़िया कहाथे, हाय सबला। आप घर में कितना झन हो कहा डोमेश्वर भाई? हमर घर में तीन झन, मोर मम्मी, पापा, मैं। योगी आदित्यनाथ, जय श्री राम कहा। मनीषा यादव, हाय दीदी कहाथे, हाय बहिनी। एक से एक कमेंट करथे, बतात ना इतना झन के कमेंट, कई झन ला तो ना सीधे ब्लॉक कर देल भाथे। राजेश कुमार भाई तो टाइम आउट हो गिस। बोल देना तो इधर मला बोले जरूरत नहीं। तो वो देखने वाला मन ला अजीब लगथे ना, कैसे कमेंट करथे। भले बोल दे। भैंस के आगे तुहर गांव में पानी गिरथे का? हाँ, गांव में पानी रोज गिरत रहिस, अभी बंद हे ना माँ, अभी नहीं गिरत ना, नहीं गिरत, अंधियारे हे बस। सब कोई क्या काम करते हैं कहा डोमेश्वर भाई, मैं व्लॉग डालहूँ, आप मन ला पता चल जाही। कार्तिक महाराज, हिंदी में बोला करो गुड़िया। नहीं भाई, मैं हिंदी में नहीं बोलों, मैं सीजी में व्लॉग बनात हूँ तो सीजी में बोलहूँ मैं। हाँ, कशिश, हेलो मनीषा कहाथे। जो भाभी बोली ओकर कमेंट ला बिल्कुल भी नहीं पढ़ूँ। भवानी शंकर, बता ना कौन गाँव रहिथो? मैं भिलाई के हरों, दुर्ग जिला, छत्तीसगढ़। राजेंद्र कुमार, जय श्री कृष्णा। अपना लैंग्वेज बोलो दी कहाथे सौरभ पंडे। मैं अपन लैंग्वेज बोलहूँ, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। डोमेश्वर, कब से तुम व्लॉग बना रहे हो? पिछले साल मैं व्लॉग डाले रहूँ ऐसे मई जून में, लेकिन मैं हा कंटिन्यू नहीं करे हूँ, मतलब एक ही बार डाले रहूँ एक घाव, फिर ओकर बाद से डाले च नहीं हूँ। ओकर बाद ना अभी जनवरी से ना स्टार्ट करे हूँ, तब से कंटिन्यू व्लॉग डालत हूँ। पंकज निषाद, भिलाई में आप कहाँ से हो? भिलाई में अपन एड्रेस नहीं बता सकूँ मैं, हाँ, भिलाई के हरों, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। रूपेंद्र कुमार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अपना लैंग्वेज बोलो दी, बहुत अच्छा लगता है कहाथे। भवानी पड़ोसी गांव, कौन गांव के हस भवानी शंकर? कहाँ से हो मैम बोलत हे? भिलाई से हूँ, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। इंग्लिश में बोलो कहा समीर यादव। भाई इंग्लिश में आप मन ला ना लाइव देखना है, वीडियो देखना है तो ना आप मन यूट्यूब में सर्च कर सकते हो, इंग्लिश में आ जाए, आप मन इंग्लिश में देख लो और मैं छत्तीसगढ़िया में बोलहूँ। उत्तम जंघेल, दीदी आप मन कहाँ से हो बोलत हे? मैं भिलाई से हूँ भाई, आप मन कहाँ से हो बताओ। भिलाई। इंद्रा कुमार वर्मा, इंद्र कुमार वर्मा, जय श्री राम भाई। राकेश यादव, हाय मोर दोस्त भी निषाद है कहाथे। अच्छा भाई। देवा पटेल, छत्तीसगढ़ से हो जी कहाथे। हाव, छत्तीसगढ़ से हूँ मैं हा। निक्की साहू, का सब्जी है कहाथे। सब्जी गोभी आलू बने हे। टेकराम वर्मा, छत्तीसगढ़ बने हे सबसे, ऐसे कहाथे भाई। मनीष कुमार, बिहार, जहानाबाद। जय श्री महाकाल, राधे राधे सबको ला, जय जोहार। सब कोई के कमेंट आथे, कितना झन के पढ़ूँ, ऐसे हो जाथे आज। मैं भी भिलाई हूँ दी कहा, भिलाई से हूँ कहाथे। सुनीता साहू, भिलाई में कहाँ पास से हो आप मन, बताओ कमेंट करके। निक्की साहू, तोर भाई बहन के झन हे? मोर बहिनी अभी लाइव में रहिस हे, संजना निषाद दीदी हा, पार्टी चाहिए बोलिस हे, पार्टी बर पैसा भेज बोले, गायब। कॉल करही, मैं लाइव ऑफ करहूँ ना, तब कॉल करही मोला। तुंहर घर ला दिखा ना, मैं होम टूर कराहूँ भाई, आप मन वेट करो होम टूर। मनीषा यादव दीदी कहाथे, हाव, नानचुक घर हे लेकिन अच्छा हे हमर लिए ना माँ। राकेश निषाद, हाय सिस्टर, कैसी हो आप? बोलथे, ठीक हो भाई, आप मन कैसे हो? पहली से तो अच्छा है, किचकिच में रहूं के कैसे। मम्मा, ये सब नहीं बोलने का होता। सब ला thank you बोले, कोई भी मोला विश नहीं करे हो। बताओ, इतना झन देखत हो, 1000 कंप्लीट होइस ता। राकेश निषाद, जिंदगी में हमेशा मुस्कुराते रहो, क्या पता परेशानी आपकी मुस्कुराहट देखकर आना ही भूल जाए। हाँ। धन्यवाद, सही बात। राकेश निषाद धन्यवाद कहाथे माँ, अउ महू धन्यवाद कहात हों। ऋतिक यादव, हेलो भाई ऋतिक। डोमेश्वर, बस्तर कांकेर जिला कहाथे। अच्छा भाई। गौरव, हेलो सिस्टर कहाथे, हेलो। संजना निषाद दीदी, फोन पे कर दूहूँ पार्टी करे बर। आबे त करबे। फोन पे करबे ते हाँ, हमन ला पार्टी देबे, हमन ला ये करे बर ना, फिर कैसे करबो? तोला फिर भेजबो, नहीं ते आबे ना तब पार्टी करबो, ठीक? लाडो रही ता। मेरी लाडो के साथ तो पार्टी होती है। हाव, रितेश यादव, संजना जी, आप मुस्कान की सगी बहन हो क्या? हाव, बता दीदी, सगी हस कि नहीं हस? नहीं, ओला उठा के ला रहिस ना माँ। दीदी, तोला उठा के ला रहिस, मोर नाम मत लेबे बस, मोर नाम बस मत लेबे, तोला उठा के ला रहिस बस। ठीक दीदी। हाँ, सगे बड़े दीदी हों कहाथे। काबर बताहस, उठा के ला रहिस, बोलना रहिस ना। हेलो सुनीता कहाथे, हेलो सरिता भी बोल दो, मोर मम्मी हाय बोले फिर ना माँ। उत्तम जंघेल, दीदी आप मन के छत्तीसगढ़ी बोली बहुत अच्छा लगथे, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहाथे। हाँ भाई, धन्यवाद। रितेश यादव, ए ददा कहाथे। रितेश यामिनी कहाँ गिसे अउ योगेंद्र ह, भैया ह। विराट, दीदी मम्मी कैसी है कहाथे। मम्मी बढ़िया है, मस्त। कल गे रिहिस मार्केट, सब्जी नहीं लाइस लेकिन मोर बर। कोन बोलत रहो ना कमेंट करके कि मत भेज मम्मी ला, ऐसे करके तब भी से भेज दिन। अभी हमन भाटा बड़ी मुनगा बनाबो त वीडियो डाल दो। अलवीश भाई, आप मन ला भी लाइव में नहीं रहना है का? अमरदीप भाई, आप मन ला भी लगथे लाइव में नहीं रहना है लगत है। आप मन ला नहीं रहना तो चल दे करो। इसने कमेंट 311 झन देखत हे माँ, अउ जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। अमरदीप भाई, आप मन जा सकथो लाइव से। बहिनी वहिनी नहीं है का पर? ओकर बहिनी है कि नहीं है पता नहीं। अउ कई झन कमेंट करही I love you दीदी करके ना, अउ कई झन ना एक से एक कमेंट करथे, बता। वो तो ठीक है, I love you दीदी कहा, काम में कहा। प्रिया ऑफिशियल, मैं सब्सक्राइब कर दे हूँ कहाथे। Thank you Priya. पप्पू सिंह, आप कौन से जाति के हैं? कहात, मैं हा निषाद हरों, केवट राज वाले। रितेश यादव, अच्छा लगथे बहन तोर लाइव में, कहात हे। हाँ भाई, thank you. Sunita Sahu, Bhilai Ruabandha. अच्छा, हाँ। युवराज, आप कहाँ से हो? बोलत हे, मैं भिलाई से हूँ भाई, आप मन कहाँ से हो? हाँ भाई, मोर शादी करही, मोर शादी करही का कहात? हाँ, करबो, रात जाता है। हाँ, करहूँ कहात हे मोर माँ ह। आप कौन से जिला के हो? मैं भिलाई दुर्ग जिला के हरों मैं हा। मोर नंबर नहीं मिल सके भाई, अक्षय कुमार। नेहा यादव, आप कहाँ से भिलाई में? कहाँ से भिलाई में? अपन एड्रेस नहीं बता सकूँ, लेकिन रुआबांधा देखे हूँ ना माँ, दुर्ग जाथन हमन ता पड़थे। प्रिंस, मैं बिलासपुर से हूँ, कहात हे, welcome है भाई। भाभी बोली, ओकर कमेंट ला नहीं पढ़ूँ। युवराज, सक्ती जिला के। मिस मुस्कान बोलेगा तो हम जानी। हाँ, मिस भी बोलूँ या चूड़ी भी पहने ना, तब होला मैं महा मूर्ख मूर्ख आथे। बीएस ऑफिशियल गुरु, मैं सब्सक्राइब कर दिया हूँ, कहात हे। अच्छा, हाँ। Thank you. Thank you, कहात हे। हाँ, मोर बिंदी ठीक लगत हे। संजीत नेताम, thank you भाई। किस टाइप का लड़का चाहिए? लड़का मेन बताओ, लड़का कैसे टाइप के रहना चाहिए? समीर यादव, जय निषाद राज कहात हे, जय निषाद राज। कोमी साहू, मैं जगदलपुर से कहात हे, welcome है भाई। के बहनी हो पता नहीं। पोषण नेताम, दीदी मेरा मैसेज पढ़ो ना भाई, बहुत झन के मैसेज आत हे, पता नहीं का होई। और आप मन ला ना फैमिली व्लॉग देखना है, कैसे व्लॉग देखना है ना, आप मन ना व्लॉग में कमेंट करो। शेखर जोशी, शादी करबे? हाँ, ये साल शादी करही, आने वाला साल में जो भी हो सके, लड़का मिलही त। नेहा यादव, मैं भी भिलाई एसीसी चौक से हूँ बहन, कहात हे। माँ, कहाँ पास है चौक? एसीसी चौक, सिविक सेंटर। बलराम पटेल, हर हर महादेव भाई। जय राम दीदी कहात हे पप्पू सिंह। उमाकांत यादव, बने बने वो नोनी कहात हे। हाँ भाई, बने बने हन। आज मैं कतेक टाइम तक लाइव बैठूं पता नहीं है। सुरेश मंडावी, मैं कोंडागांव से हूँ कहात, welcome है भाई। आप कहाँ तक पढ़ाई किए कहात हे? मैं पढ़ाई चालू है भाई। सुनीता साहू, मैं दुर्ग आऊंगी कहात हे। दुर्ग कब आहू बहिनी, आप मन बताओ। दुर्ग आऊंगी। क्या कर रही हो? लाइव में बैठे हूँ। दोनों में कमेंट आथे पता है, तो दोनों ला देखत जात हूँ। मुकेश रावत, हाय भाई मुकेश। रोशन, बारिश होवत हे या नहीं? नहीं होवत हे भाई बारिश। कोयल, मैं अपन नंबर नहीं दों, ठीक। शेखर जोशी, मिस्टर शेखर सीजी बॉय। ठाकुर अरुण, मुझसे तो बात करो यार, कहात हे। हाँ बोल भाई, बताओ। हैप्पी बर्थडे दीदी कहात हे। संजीत नेताम, भाई बर्थडे विश करत हस, 1000 सब्सक्राइबर होइस हे, ओकर विश कर देतेस। बर्थडे नहीं है आज। बताओ, ओकरे विश कर देते, कितना अच्छा बात होतिस। अरुण कौशल, बाय दीदी कहात हे, दीदी बाय कहात हे, बाय भाई। अरे यार, कोन अननोन नंबर से कॉल आथे, पता नहीं। का है लास्ट में? मोर में आथे, मोर मोबाइल में कोन कॉल करत अननोन नंबर से, कोन पता नहीं। और शायद मैं हा वेरिफिकेशन करे रहूँ तो होई। डोमेश्वर, आपके दोनों चैनल का क्या क्या नाम है दीदी, कहाथे। कौन सा है भाई? इंस्टाग्राम, यूट्यूब में एक ही चैनल है मोर। कौन सी क्लास में पढ़ती हो, कहाथे मालती देवी। मोर पढ़ाई होगे। सतीश भैया का शो देखना, टाइम नहीं रहा है भाई। रोहित भाई, अपन जा सकते हो लाइव से। अरुण शर्मा, बिहार से हो क्या? बिहार से नहीं हूँ, छत्तीसगढ़ से हूँ। मोबाइल नंबर कोई नहीं मिले, ड्रीम सक्सेस नहीं मिले नंबर। आप मन अभी आ हो लाइव में और अभी सब्सक्राइब करो, आप मन नंबर मंगत हो। अतना झन सब्सक्राइबर मन हे जो ना मोर शुरू से मतलब सब्सक्राइब करे और देखथे वीडियो, ओमन नंबर नहीं मांगे, ना ही ओमन अभी भी बात करे ना, यही में बात करथे ना माँ। यहाँ तक ओमन यहाँ भी आ रहिस ना भिलाई, लेकिन नहीं होइस। योगू सीजी ब्लॉग, रुक तो। तो हाँ बोले, तो हाँ बोले। का बोलिस? बाकी झन सब्सक्राइब करो, लाइक करो। शक्तिवेल भाई, क्या हुआ बे? कहाथे, पता नहीं। पता नहीं। गुड मॉर्निंग भाई रितेश कहाथे। एक्स जग्गू भाई, लाइव से जा सकते हो आप मन। सीजी बाबू, इंस्टा आईडी, इंस्टा आईडी मोर यूट्यूब चैनल में आप मन देख सकते हो। सैरी भाई, आप मन का लिखत हो? आप कहाँ से हो बोलत? मैं भिलाई से हूँ। रितेश यादव, गुड मॉर्निंग संजना कहाथे। गलत कमेंट वाले निकलो साले कहाथे। इग्नोर कर दे दीदी, काकरो कमेंट ला पढ़ मत, बेवकूफ बेवकूफ भरे हे, इग्नोर कर दे। जय जोहार, वो मुस्कान कहाथे कुमार, जय जोहार भाई। पंकज पीएम, डियर नमस्ते कहात, नमस्ते भाई। शायरी, आप निषाद हो? हाँ भाई, मैं निषाद हूँ। रानी, प्रणाम माँ कहाथे, माँ रानी आ गई। हाँ, रानी याद करत हूँ। खुश रहो कहाथे। रानी नहीं आती। रानी ले याद करत रहूँ कहाथे, रानी कैसे नहीं आइस बोलथे। रानी ओम ला याद है। ओम कहाँ होगी से पेपर होती है ना? एक्स जग्गू, ए दादा, मैं तोला नहीं बोले हूँ, वो कहाथे। भाई, अपन लाइव में कोई भी कुछ भी मत बोलो, ठीक है? मोला नहीं बोलत हो, एला नहीं बोलत, ऐसे बात नहीं। आवाज नहीं आथे, कट जाथे। मैं खुद ही सुन लेता हूँ पहले। आवाज नहीं आथे, कट जाथे। का पेपर दिला हो? ओम भाई आज आए नहीं, पता नहीं लाइव में काबर नहीं आए। नहीं, पेपर नहीं बोली। रितेश यादव, संजना जी मस्त जवाब देत है कहाथे। मैं जवाब नहीं तो वैसे दे देथे, अच्छा ही है। रुको 1 मिनट। रानी बोला, तबीयत कैसे है माँ के बहन कहाथे। ठीक है, ठीक है। ठीक है कहाथे। ते कैसे हस कहाथे माँ, कहाथे माँ, हाँ, पूछथे। सब ला हाय हेलो, सब ला जय जोहार। ऐसा होत पता नहीं, बार बार वो रुक जाथे। खाना वाना खा लिस रानी? रानी खाना खा रहे का पूछथे अउ सब झन ला पूछथे। ठीक है माँ कहाथे रानी हा। कुमार, ले जा, खुश रहा। 1 मिनट रुको के रहूं, खुश रहो बोला। नीरज कुशवाहा, कहाँ से हो बोलथे? मैं भिलाई से हूँ भाई। एडवेंचर, हाय भाई। शायरी चौहान जी कहाथे, कहाँ से बोलत? मैं भिलाई छत्तीसगढ़ से हूँ, आप मन कहाँ से हो? बीके कॉमेडी, आपका नाम क्या है? मुस्कान निषाद। एक सबर। वीडियो मन कैसे वायरल होही, बताओ ना। मोर वीडियो अभी तक वायरल नहीं होय भाई, और आप मन मेहनत करत रहो, एक ना एक दिन वायरल हो जी। ठीक। सोनी हाय, ऋतिक साहू हाय, चंद्र प्रकाश कश्यप, अम्मा को सामने लेकर आओ ना। माँ हा चावल नहीं मारत हे। रितेश यादव, एक दिन जाना है चंद्रपुर संजना जी, आपसे मिलहूँ कहाथे दीदी। रितेश यादव, ज्योति दीदी राधे राधे कहाथे। ज्योति भी ऐसे, कहाँ है ज्योति? हाँ, ज्योति सीजी ब्लॉग, हाय। छूट गे रहिसे। सब के इतना मैसेज आत ना, पता नहीं आज कैसे। छूटत जात त माफी मांग ले। संजना निषाद, बिल्कुल भाई, स्वागत हे, सब झन के स्वागत हे चंदरपुर में और भिलाई में, आप मन आ सकते हो। पवन कुमार, और दीदी जी क्या हाल चाल, क्या हाल है? ठीक है भाई, हमन तो। रानी खेती कौन रथे? रानी, बताओ, यहाँ कौन रथे भिलाई में आप मन के? माँ ह पूछत हे। भिलाई आहू त आबे, कहात हे रानी ला। नहीं है तभो आबे। नहीं होई तभो आहू कहात हे। दोनों झन आबे, दोनों। मोर शादी होए कि नहीं होए, अपन ब्लॉग में जाके देखू, ठीक? मोर शादी होए कि नहीं होए, पूछत हो जो जो। पता नहीं, सबके गलत कमेंट आही त इग्नोर कर दूँ। सुरेश मंडावी, जय जोहार दीदी कहात हे। जय जोहार भाई, स्वागत है आप मन के। शादी हो गया कहात हे कैरवी। क्या कर रहे हो दीदी जी कहात हे। कुछ नहीं भाई, लाइव में बैठे हूँ। कौशल यादव, राम राम कहात हे। राम राम भाई। विजय कुमार, हेलो भाई। खोजी ज्ञानी बाबा, कौन गांव रहिथस नोनी कहात हे। मैं भिलाई में रहिथों भैया। गलत कमेंट आही तेला इग्नोर बस करहूँ मैं, टेंशन नहीं लूँ मैं। ना माँ, कतना टेंशन लेबे इतना गलत कमेंट के। ओमेश दास मानिकपुरी, उमेश दास मानिकपुरी, तोर शादी होगे कहात हे। भाई, अपन ब्लॉग ला देखो, पता चल जी, ठीक। जय जोहार सब कोई ला। जय श्री कृष्णा। ईशु बताए नहीं हो कौन सा पारा में रथो, बताओ ईशु। राजिम में गोवर्धन पारा बस गए हमन, अउ कौन सा पारा के इसमा? छोटू, हेलो भाई। मुस्कान, सेम मुस्कान नाम से बहुत झन आथे। मनीष साहू, राधे राधे दीदी कहात, राधे राधे भाई। प्रवीण चीनू, हाय। एक्स जग्गू, मैं आप ला कब गलत कमेंट करे हों वो दीदी, दाई, बहिनी कहात हे। नहीं भाई, आप मन लाइव में भी ना एक दूसर गलत कमेंट मत करो। मैं अब कुछ नहीं बोलना चाहत हूँ, ठीक, और गलत भी नहीं बोलत हूँ, ठीक। और राहुल, आप मन जा सकते हो लाइव से भाई, टाइम वेस्ट मत करो। रितेश यादव, अच्छा आसपास के एड्रेस बताओ, फिर आसानी रहेगा पहुँचने में। कहाँ के भाई, मोला पूछत हो कि चंदरपुर में पूछत हो? सूरज वर्मा, जय जोहार, राम राम कहात हे। राम राम भाई। हेलो, फॉलो मी कहात हे। मैं फॉलो, कौन कौन ला फॉलो करूँ बताओ? कितना झन देखी, सब झन मोला फॉलो बैक करो कही त कितना झन ला करूँ बताओ? तुलेश, कहाँ से हो दीदी कहात हे। मैं भिलाई से हूँ। अउ सबके कमेंट अगर मैं पढ़े भूल जाऊँ या तो छूट जाही ना, तो सॉरी सब कोई ला। माही यादव, सीजी ब्लॉग, हाय। सुमन, जोहार, मैं झारखंड से हूँ कहात हे, welcome हे। नवापारा राजिम से कहात हे ईशु, अच्छा हाँ, नवापारा, नवापारा से अभी एक झन देखत हे, सो मतलब ज्योति सीजी ब्लॉग का है, फुल आईडी नहीं पता। कहाँ से बोलत हे? मैं भिलाई से हूँ। रितेश यादव, संजना जी के बहन। मैं अपन एड्रेस कैसे बताऊँ? संजना निषाद दी, यहाँ आसपास आ जाबे भाई, मोर नाम लेबे, बता दीही। आओ, चंदरपुर में जाहू ना, चंद्रहासिनी मंदिर, तो वहाँ मनीष निषाद पूछ लू, त बता दिही, तो संजना निषाद करके। हाँ, बस उतने नाम लू ना, तो बता दिही, घर में पहुँचा दिही आप मन। ठीक। तिलक निषाद, भिलाई में कहाँ रहती हो दी कहात हे। भिलाई में एड्रेस नहीं बता सकूँ भाई, भिलाई में रहता हूँ। मनीष साहू, राधे राधे भाई। मोनू, शादी कर लो जी कहात हे। हाँ भाई, शादी होही, आप मन टेंशन मत लो, मोर मम्मी मन ला भी ज़्यादा हेडेक नहीं होथे। गीत राम निषाद, कहाँ से हो बोलत हे? मैं हा भिलाई से हूँ। आप मन कहाँ से हो? शादी कब करोगी? मोर मम्मी ला जब मोर नहीं पाल सकी ना, तो मोर शादी कर दी, ठीक। अभी मोर मम्मी मन भरपूर मोर पाल सकथे, मोर ख्वाहिश पूरा कर सकथे, ठीक। तो ओमन ला कोई टेंशन नहीं है, शादी होही तो आप मन ला पता चल। उर्मिला बाई, आप कहाँ से हो जी बोलत हे, मैं भिलाई से हूँ। जय श्री राम, आप कैसे हो सिस्टर कहत हे। कमिका, मैं ठीक हूँ। रितेश यादव, अच्छा अच्छा अच्छा, ठीक है, ओके, जरूर आबो कभू कहत हे। हाँ, चल दी चंद्रपुर, अगर कोई जाना रही तो मिल लूँ। हर्ष, शादी कब करोगी? आप मन टेंशन मत लो भाई हो। बहुत झन के कमेंट छूट जात हे, सॉरी सॉरी, आज बहुत कमेंट आत हे, 230 झन देखत हे। अद्वेश कुमार, अद्वेश प्रेमी कहत हे। जो गलत कमेंट करहू मन जा सकथो भाई, काबर हमर मन के मुंह खुली ना तो आप मन ना तुरंत बहिनी बोलहू या तो यहाँ से निकलहू। भाई यादव, मोनू हाय कहत हे, वहा दे मोनू हाय कहत हे। ईशु, राजिम कब आ रहे हो आप बोलत हे, राजिम तीजा में आने वाला है। सतीश भैया के मैं शो नहीं देख सकूँ। तिलक निषाद, एड्रेस बताने में इतनी डरते क्यों हो सिस्टर? नहीं बता सकूँ भाई एड्रेस अपन। सुनीता साहू, मैं जा रही हूँ लाइव से कहत हे, क्यों, काबर? रंजीत मंडल, अंबिकापुर से आपको नमस्ते कहत हे, नमस्ते। मेरा चैनल का प्रमोशन कर दो कहत हे। भाई आप मन भी मेहनत करो, प्रमोशन खुद ब खुद कोई कराहू ना त दिक्कत होथे, ओकर ले अच्छा ना खुद मेहनत करो त हमेशा पूरही। सुनीता साहू, आप मेरे कमेंट नहीं देख रहे हो। बहुत झन के कमेंट आथे बहन, तो मैं कितना झन के पढ़ पाहूँ बताओ? सबके कमेंट ला पढ़हूँ, टेंशन मत लो, आप मन कमेंट कंटिन्यू कर जाओ, एक ना एक बार वो कमेंट मोला दिखही तो सही, इतना जल्दी स्क्रॉल हो जाथे। मैं नाश्ता कर रहा हूँ, सब्सक्राइब करने के लिए बोल दो ना कहत हे। भाई अपन मेहनत करो, खुद व्लॉग बनाओ और कंटिन्यू रहो यूट्यूब में, तो काकरो हेल्प लेके जरूरत नहीं पड़ही। ठीक, आपका हिंदी क्लियर नहीं है क्या? हिंदी आथे भाई मोला, लेकिन मैं छत्तीसगढ़ी में बोलता हूँ, ओकर वजह से मैं हा वो हो जाथे दिक्कत। तिलक निषाद, काबर भाई? रितेश यादव, कंग्रेचुलेशन, मीठा चाहिए 1000 होने की खुशी में। 1000 कितना टाइम के हो गए भाई रितेश, लेकिन आप मन अभी कमेंट करत हो। धर्म साहू, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। अवधेश, हेलो जी, नमस्ते कहा, नमस्ते। हिमालय, जय जोहार। दीदी, सब घर में कैसे है? सब बढ़िया है भाई। एक सॉन्ग सुनाओ। मोर सॉन्ग वाले नहीं है, व्लॉगिंग चैनल है, तो मैं व्लॉगिंग करूँ। व्लॉग के बारे में आप मन ला कुछ पूछना है तो बताओ। I am issue, Rajim आओगे तो बताना दी कहत हे। हाँ, बताहूँ जरूर। राजू साहू, हेलो फ्रेंड, कवर्धा से हेलो। अरुण निषाद, निषाद होगे भाई, ते का लिखत हस? निषाद ले ना तुरंते जात मैं भेज दूँ मैं। अच्छा है यादव ना, राम राम जी कहत हे। मेरा लव लाइफ कैसा रहेगा मैम कहत हे, ले बता। मैं ज्ञानी नो हों भाई, मोला खुद के नहीं पता, आप मन के मैं कैसे बताऊं? आप मन ला तो मैं देखेच नहीं हूँ। आप मन ना कौन सा ऐप हरे ना, वो सर्च करूँ मैं अपन जाके, जो भी डेट ऑफ बर्थ है डालूँ आज ही। लव लाइफ कहत हो ना, तो आप मन के लव मैरिज हो सकथे शायद। बहुत एटीट्यूड। तिलक निषाद भाई, आप मन का लिखत हो? सबके कमेंट छूट जाथे भाई, आप मन कैसे बोलत हो ऐसे, पता नहीं। संजना निषाद, अउ खाना हो गे रितेश भाई, रितेश कहाथे। चलो मैं लाइव ऑफ करत हूँ, आप मन ना कमेंट नहीं पढ़त हो तो आप मन मोर बोलत हो, कर ले। अच्छा मैं शाम को हूँ ना, तो शाम को ना जेकर मन के कमेंट छूटे होही ना, आराम से एक एक झन के कमेंट ला पढ़हूँ, कंफर्म बोलत हूँ, सबके कमेंट ला पढ़हूँ और सबके रिप्लाई करहूँ। ठीक, और अभी लाइव ला ऑफ करत हूँ मैं, बाद में हूँ शाम को। ठीक है, बाय। शाम को हूँ तो शाम को बात करहूँ आप मन, हाँ, सबके कमेंट ला पढ़हूँ एक एक करके और रिप्लाई भी करहूँ। तिलक निषाद, खास भाई तोला बोलत हूँ मैं, ठीक। ओके, बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़।